के 3 बजे रात के उठे, पहात कुकरा बासे तहन नहाय ल जाय। अउ तरिया पार में शिवलिंग रहय। स्नान ध्यान करे, धोवा धोवा चौर बेल पान चढ़ाय, अउ पूजा करके आय, ओतके जुवार राउत छोकरा गरवा ढीले गा। गरवा ढिलइया राउत छोकरा कहय, "अरे, ये बाबा पगला गे। हैं? लोग लइका खातिर ते ठोमा ठोमा चौर ला फोकट के पथरा म चढ़ात," कहिके दू तीन टेम्पा दे देगा। खलखल ले झर जाय चौर ह। अइसने करते करते वहाँ शिवरात्रि आ गे। अउ शिवरात्रि के दिन अउ आदमी गिन होही नहाय बर। गांव भर के मन वो चढ़ाइन चौर। हाँ, सब अइन पूजा करके त राउत छोकरा गिस। राउत छोकरा देखिस त नंगत अकन चौर चढ़े हे। घुसिया गे राउत छोकरा, "ये बाबा पगला हे, पगला हे, गांव के मन घलोक पगला गे।" अउ लोग लइका खातिर ते चौर ला पथरा म चढ़ात कहिके फेर दू तीन टेम्पा दे दिस गा। अइसे शंकर जी वहाँ महीना दिन पूजा करिस तेकर कर परगट नइ होइस। वो दू तीन टेम्पा दिस तेकरे कर परगट हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डम डम डिगा डिगा।